अरे टिफिन तैयार हो गया के? आपकै भी जब्बे तावळ हो जाए, करण तो लाग रही। यार इंटरव्यू देण जाऊँ हूँ, जै लेट हो गया ना, सारा खांड का पाणी हो जाएगा। तो 5 मिनट में तो किमे होगा कोनी, रुक जाओ तो एक तसल्ली भी राख लिया करो। अर राजी खुशी जाया करें नू, हाय हुल्लड़ करते कोनी जाया करें। के बात होगी? टिफिन खातर आया ही करे हम। भाई समाई राख ले, तड़के तड़के कई काम हो जाए इसने। हाँ माँ, तन्ने भी काम बताऊँ, ले 500 रुपये दे। 500 रुपये दे? कल दिए तो थे। बेरा कोनी, बैग में तै सुटणी ने काढ लिए। उन्हें कोई मतलब नहीं कि भाई ने काम आवैंगे ना आवैं। भाई बेरा नी, वो काढै है अक तू झूठ बोलै है, थारा तो रुपयां का ए भरत पूरा नी होता मेरे पे तो। माँ, मैं क्यों झूठ बोलूंगा? ले, एक यो ही रह रहा था 500 का, यो तू ले जा। फिर 500 सर जाएगा? हाँ सर जाएगा, किमे वो रोडवेज का कार्ड बन रहा है ना, तो आगे ट्रेन में लागेंगे। अच्छा ठीक है, मैं ले आऊँ टिफिन है। ल्या दे बेटी, तावळी ल्या दे। अर भाई सुथरी ढाल दे आइए इंटरव्यू, देखे कई जगह दे लिए है, हम भी तेरे पै उम्मीद धर रहे हैं। ठीक सै माँ, अपनी तरफ से तो मैं पूरी कोशिश करूँ हूँ, फिर काम में ना बने तो मेरा के कसूर? ठीक सै, कोई बात ना बेटा। मैं बाहर ना बैठूँ हूँ, ले आइए। जब माणस अर माणस का बीच सै ना, तो आगे ना आ जा। इन पायां नै पाछे नै मत खिंचावै। जै मेरा ठा गया ना, तो कस्सी गैल काट के दाबूंगा आज। उरे नै आ। तो बाबू, इसमें छो में आण की के बात सै? गलती तो किसे तै भी हो जा, निंदा मत आवै। पूरे एक महीने पाछै वारा होगा इब। इतनी बुआ में पाणी कौण लगावैगा? तो बाबू, क्या हो गया? रामफल भी तो अपणा ताऊ है, उसके किले में खुल गया नाका। ये निंदा तो बाहर लिकड़ जाया करे। बेरा ना कुण सी मनहूस घड़ी थी जब तेरी माँ ने तू पैदा कर दिया। मेरा ढूंढ उजाड़ के मानेगा तू सत्यानाशी। न्यू ढूंढ उजड़ै ना बाबू, चाहे सौ बै उजड़ो। जब कह दी मन्नै होगी गलती, अर इंसान गलतियां का पुतला है, और के डांगर करेंगे? फिर ये गलती रोज रोज क्यां ती होवै सै? कद संभालेगा अपनी जिम्मेदारी तू? क्यों मेरा नाश करण पै तुल रहा तू? अर देख, क्यूकर देखण लाग रहा सै, आवाज में कितना गरारापण सै। शर्म नहीं आती या किस तै बतलाण लाग रहा सूं? कितना गरारापण बाबू, तन्नै सारी हाण न्यू लागै है। मेरी आत्मा नै पूछ के देख, मन्नै बेरा है, अब पाणी खोले का कितना दर्द आ रहा है। अर यो थप्पड़ मारा ना, मेरी माँ के भी दर्द होया होगा। हाँ, तेरी माँ का तो घणा ही दर्द होगा। हिमायती जो सै तेरी। मैं नू कहूँ के तम माणस बण जा, ना कि इतनी सी अक्कल तारूंगा, समझ में नहीं आवैगा। हाड गोडे तोड़ के घर नै गेर दूंगा। मारे ना सारी हाण, सारे काम करण लाग रहा, तू सा कहण लाग रहा, यो कर दे, आगे पाऊँ खड़ा है, एक काम खत्म नहीं होता, इतने दूसरा बता दे। इसे काम ना पूरा करे सै तू, सारा ना अधूरा छोड़ के जा सै। पाछली बारी आ बाड़ ना खुली छोड़ गया तू, सारे डांगर खा गए। मेरी भाज दौड़ में कमी हुई हो तो बता दे बाबू, बांदर का बच्चा पाओ चाहे ना पाओ। अरे किमे ना किमे और किसे तै नहीं तो अपने बड्डे भाई तै सीख ले। सुसरे पढ़्या तो हाथ नहीं तू, खेती तेरे तै होंदी कोन्या, मैं बैठा खुआऊंगा सारी उम्र तने। हाँ, उसका थोड़ा दिमाग तेज है। मैं स्कूल में तो गया था, इब मेरा ना दिमाग चल तो मैं क्या करूं? सारे काम तो करण लाग रहा है, क्यों लड़ दे रहा है? सारे काम तो करण लाग रहा है, क्यों लड़ दे रहा है? और एक काम करने आओ तने, 16 काम तो आती सीख्या ना सै। सुसरा, मेरा ना कब सुधरेगा? सारी हाण मारेगा ये। जाके अपने ताऊ धोरै पाणी लगवा दे मैं, ना तने मैं बताऊंगा। अर घर ना जब बड़ेगा, जब ही में पाणी आ जाएगा खेत में, चाहे उसके आगे हाथ जोड़िए, चाहे उसके पां पकड़िए, मैं आगे पाछे कोन्या। हाँ, लुआ दूंगा पाणी। आ तेरे तै बढ़िया तो मेरा ताऊ है, जांदे चा प्यावैगा। देख के ना सारी हाण मार कोणिया, कित्ते बस जा उड़े मारे। घरां जावैगा ने, तू नू ला ले मर गया तेरे नाम का मैं, ठीक सै? घरां जावैगा डांगरां की रलाई करेगा, जब बेरा पाटेगा तेरे जब याद आऊंगा मैं। जा सै के बताऊं तने? हाँ, बताऊं तने। देख ले। मार ले, मार ले। अपना सारा जमींदारा संभाल आपे, अपन जरूरत ना है। हाँ, तो संभाल लूंगा। संभाल लिया मेरे। देखिए, मैं ना बक्कल तारूंगा तेरा, पहला बता दी है। मैं नहीं हारदा घरां। हाँ, मत आइए। हाँ, ना ये। मतलब ना जरूरत सही सी औलाद की। इस तो थप्पड़ मार दिए, सारा का जरण जरण बोल रहा है। बिरान माटी कर रहा काम खाई। अपनी बिरान माटी करवा रहा, गेला मेरी कर रहा है रे। मैं नू कहूँ चल्या जा। चल्या जा। सारा सन कर रखा है। ताऊ राम राम। राम राम। खड़ा हो जा। क्या हो गया? क्या हो गया? बैठ भी शर्म आनी चाहिए तन्ने। क्या हो गया? क्या रहा तू रे? तेरे खेत में पाणी खुल गया। फिर पाणी खुल गया, फिर क्या करेगा? पाणी काट दो, खेत में पड़ गया तो। अरे! चाय बनवा ले फिर। तेरा बाप दूध की गया था उरे। चाय बनवा दे। तू मेरे बाबू ते भी खतरनाक रहे, भुंडा आदमी है तो। आज बेरा पाट्या सै। आज बेरा पाट्या, मैं तो इतनी मेर लूं तेरी। मेर ले, के मेर ले तू? पाणी काट दो, खेत में पड़ गया तो नहीं ना। तो फाइनल है, पाणी नहीं काटणा? नहीं काटणा। दिक्कत पर है। काटूंगा। काटेगा। भुंडा खतरनाक आदमी है रे, मैं तो खामखा तेरी मेर लूं था। आज बेरा पाट्या है। भुंडा खतरनाक। चल जा, जा। आंख बनवा ले ना अपनी। आंख बनवा ले, तेरा बाप ने बनवाई जाके। जोनसन देखो, एंडी टीरी खान रे। काटूंगा पाणी। पार हो जा, पार। काटूंगा पाणी। पाण काट दूंगा। काटेगा। क्यूकर बंद होगा घर यो? खुशी, ए खुशी, ए ना बंद तो कर जाती। माँ, नू बंद कर दिया कर, टेक दिया कर साइड। मन्ने के बेरा, क्यूकर बंद करया करे। बेटी। कौन यूज कर गया था इसने जो चला रखा था? बेरा कोनी, तेरा भाई ए लाग रहा था इसमें, के करे था। बेटी नू कहूं थी, तू पढ़ाई पे ध्यान दे ले अर खूब पढ़्या कर मेरी बेटी। पढ़ूं तो सूं ए, अर हो जाऊंगी कामयाब। धीरे धीरे सफलता मिल्या करे, एकदम तो किसे ने कोनी मिलती। बेटी, छोह में क्यों आवे है? मेरा तो समझाण का फर्ज सै। माँ, छोह में कित आ री हूँ, प्यार ते कहूँ थी मैं तो। ए बेटी, न्यू है, पढ़ लिख लेगी, कामयाब हो जाएगी, तो मेरी बेटी खातर राजकुमार बटेऊ टोहूंगी। अर बेटी ना पढ़ी, तो म्हारे हाथ बंध जाएंगे, फिर तो जीसा मिलेगा, उसे धकानी पड़ेगी। माँ, एक काम कर, पढ़ाई लिखाई तो मैं बाद में कर लूंगी, छोड़ दूं इब। पहले तू मेरी खातर राजकुमार ए टोह ले। ये तेरे इतना छोह क्यों उठ्या राजकुमार के नाम पर, हैं? माँ, तेरे ते कह तो राखी, कोनी करणा मन्ने इबे ब्याह, पढ़ाई करूंगी पहले। और जब तक नौकरी ना लाग जाऊं ना, तब तक तो ब्याह के बारे में सोचूं भी कोनी। ए, फिर इब कौन करे है? मैं तो तन्ने समझाऊं थी, पढ़ लिख के कामयाब हो जा मेरी बेटी। हो जांगी माँ, वे बुक मंगवानी थी। मैं आप मंगवा दूंगी। ठीक है माँ, मैं याद दवा दूंगी। अच्छा न्यू कर, एक बार उस धोरे फोन मिला, वा दर्द आली ट्यूब लिया होगा। 2-3 दिन हो गए कहते ने, ल्या के नहीं देता छोरा। तो माँ, भाई अशोक ने कह दे, ठा लिए ना पड़े रह सारा दिन। इसने न्यू है स्पेशल शहर जाना पड़ेगा। फिर माँ, उरे पड़ा पड़ा फोन ना देखी जा है, नेट खराब करी जा। किते ना तेरा बाबू इसने फोन देखण की फुर्सत देता, सारी हाण खेत में ले जाए रहे है अर कै घेर में डांगरां का करवावे है। माँ, तन्ने एक बात बताऊं, यो निचला भी न्यू टिक रहा है, जब बाबू इन्हें काम तै फ्री ना छोड़ता। तू भी छोरे की गेल लाग ली। गेल के लाग ली माँ, सच्चाई बताऊं। किते? भीतर जाऊं। फिर बाळां में हाथ मारण लाग रहा, नहाया कोनी? हाँ, बाबू ने मारे उड़े खेत में। काम कोनी करे होगा ना, सारे पिटण के काम करे है। भाभी, सारी हाण मेरे गेल क्यों पड़े रह रो? सारे के सारे मेरे पाछे लागे रहे हैं। चोरी किसने करी थी? चोरी? क्यां की चोरी? तेरे भाई के रुपये कोनी निकाले? निकाले थे ना? वो खेत में ना सीरे लाग रहे थे और उन्होंने बोला बोतल चाहिए है, मैंने 500 रुपये ले लिए, क्या हो गया? तो बाबू धोरे पूछ लेता, बाबू आप पिया देता। बाबू? हाँ। चार मेरा बागड़ मारो, चार उनका मारो। तो के जरूरत थी पियाण की? उनकी लुगाई और गाल बकती होंगी, आप पिया के भेज दे हमारे घरां। और दूसरी बात, तेरे भाई के रुपये ना निकाल्या कर, वो के कमावे सै, माँ धोरे मांगे है, और फिर बार बार मांगे ना तो माँ छोह में आ जा है। अरे भाभी, तमने यो है तो ज्ञान कोन्या, दारू प्याए का सब तै बड़ा धर्म लागे है। लक के काम करे है, दबा के, 2 घंटे फालतू। और रही बात चोरी की, जब तमने इतना ही भूंडा लागे है, आगे तै टाल कर दूंगा। मैं तो इस घर के फायदे की सोचूं। खिच्चू कान। टाल की कोन्या कहंदे, रपिये चाहवे तो मांग सके है, मन्ने ही कह दे, मैं मांग ल्यूं माँ धोरे। मांग ले। ले, मेरे धोरे होवे तो मैं दे दूं, फिर तो राजी है। हाँ, फिर तो ठीक है, बन जाएगी बात सी। बाबू ती मेरे बनी कही जाएगी, बात बात पर, छोटी बात हो, माचिस भी ठाऊंगा जब भी थप्पड़ मारेगा। कोई बात ना, माँ बाप तो कह दिया करे। एक बात और बता। हाँ। रात में किससे बात करे था? किससे तो बात ना करूँ था, म्हैस लेणिए का फोन आ रहा था। रात में 11 बजे तू किसकी खोला बेचे था? पागल बनावे मन्ने। अच्छा भाभी, बेरा जब तन्ने सारी बातां का है, तो क्यों खामखा मेरे स्वाद लेण लाग रही है? अर जे इतनी ए सोच सै, तो मेरा ब्याह करवा दे। तेरी वा छोटी भाण कुंवारी तो है। अच्छा, वा बेरा है नौकरी आला मांगे है, पढ़ लिख के लाग जा नौकरी, करवा दूंगी ब्याह। इसा नौकरी लागणिया हुंदा, मेरा इतना दिमाग चलदा, तो मैं के बेरा कित आईपीएस बण्या पाऊंगो। तो तेरे नंगड़ कै कोन्या आवे वा। वा ना हो तो और देख ले को। और ब्याह करना जरूरी है, छोटी भाण बैठी वा ना दिखती। फिर क्यूकर रात ने 11-11 बजे ती लाग रहा है, मैं टाल कर दूंगा फिर। क्या की? बात करनी की टाल कर दूंगा बस। हाँ, फिर ठीक है, सुधर जा, नहीं झाड़ू सी मार मार के सुधार दूंगी। मैं नहा लूं, एक कप चाय प्या दे, इतना बना दे। तो नहा तो ले पहले, हाँ। या झाड़ू सरका दूं इतने में, फिर बना दूंगी। नहा लिए कदे, फिर जाके पड़ जा। रामधन आली दुकान पर गया था, वे खाद के कट्टे भी ना पाए। वो छोरे तै कही थी, मखा भाई चल्या जा, पर वो कति काम करके राजी नहीं, तन्ने सिर पे बैठा रख्या सब वो। सारे दिन तो आपकी गेल खेत में जाया रहे है और सिर पे भी मन्ने ही बैठा रख्या है। सारे दिन? अरे 5-10 मिनट डटे सै, फिर भाज जा है अपने यार दोस्तां गेल। बेरा ना किसका संग पकड़ रहा सै। देखे, जवान बालक के इतना गेल नहीं लाग्या करते। ये जो हिमायत लेण लाग रही सै ना, एक दिन दुखी पाओगी। अर जे किमे सोच गया ना स्याणा, फिर तू दुखी पाओगा। वो सोचेगा, वो तो बावली दूसरे ने मार दे। फिर पक्का लगा लिया उसने, उन्ने समझा लिया कर बैठा के। के सारे बालक पढ़ लिख के कामयाब होया करें, एक आधा नालायक भी लिकड़ जा, वो भी घर क्यां ने भुगतना पड़या करे। जाम्या तन्ने सै ना, तो तू ए भुगत, मैं ना भुगतूं। हाँ, मन्ने एकली ने जाम लिया, सारी उल्टी बात करेगा। एक बात बताऊं स्याणी, तेरा छो तो उठेगा, पर कति न्यू का न्यू अपने मामा के ऊपर जा रहा सै, निखट्टू, निकम्मा। स्याणा, तन्ने तो है ना, घूम फिर के म्हारे पीहर आल्यां पे पहुंचना। तेरी औलाद है, कति तेरे पे जा रही है। अच्छा, तेरा घर न्यू ए बसा रख्या सै मन्ने। अरे सारे दिन कोल्हू की बैल की ढाला खेतां में लाग्या रहा करता, जब जाके ढूंढ दे किसा बना रख्या सै, राज करण लाग रही सै। पर ये छोरे के लक्षण इसे सै, यो सब किमे बिगाड़ के छोड़ेगा। एक बात बताऊं स्याणा? के? तेरी होका आली आंच कट ली होगी। और पहला क्यों ना याद दवाई? जा होका भर ले। या के बात हुई स्याणा, होका तन्ने पीणा तो आप भर ल्या। एक बात बताऊं तन्ने, जिंदगी में पहली बार मेरे काम ने नाटी सै, या बाई लेके तेरे सिर ने फोड़ दूंगा। जाके और होका भर ले। मैं तो मजाक करूं थी स्याणा, तू भी जब छो में हो जा है। भाभी, भाभी। हाँ। मेरा पेट दुखण लाग रहा उरू उरू तै। पेट तो बावली उरा तै दुख्या करे। यो हिस्सा दुखण लाग रहा है। किमे कोनी हो रहा, गर्मी तै भी दुखण लाग जाया करे। तेरे तै कितनी बार कह रखी है, अक ठंडी चीज खाया कर, पर ना, सारा दिन चटपटे भावे है तन्ने तो। भाभी, आपने जिस दिन तै कही थी ना, उस दिन तै मन्ने कदे बाहर का खाया भी ना है, अर ऊं भी इब भाई के ल्या के देवे है। हाँ, तो तेरा भाई तै मैं ही तो नाटी थी, जद्दे उसने ल्याणी बंद करी है। तेरी सेहत का हमने भी ख्याल है, अक तू सही रहवे, तेरे किम्मे ना होवे। भाभी, इब या छोड़ो, मन्ने नू बता दो, आराम क्यूकर होवेगा? आराम हो जाएगा, फ्रिज में तै बर्फ लेके अर वा लगा ले, सेक करेगी ना तो रिलीफ मिल जाएगा। अर फिर भी आराम ना होया तो? बावली, तन्ने दिमाग में नू सोच रखी है, अक मेरा आराम कोनी होवे, फिर चाहे तू अमृत खा ले पी ले, फिर भी आराम कोनी होना। भाभी, मैं तो ज्यादा कहूँ थी, दवाई भी ली थी, दवाई तै भी कोई असर ना पड़ा। तो एक बार यो बर्फ आला काम कर ले, फिर देखांगा, आराम हो ही जावेगा। ठीक है भाभी। अर के नहीं, तू चाल, मैं ले आऊँ सूं बर्फ। ठीक है भाभी, ले आओ। एकदम तै ना बुलबुले से उठे हैं पेट में। ए छोरी, तेरी धरण तो नहीं डिग री है? भाभी, मन्ने तो बेरा कोनी, मन्ने के ज्ञान है। मन्ने बेरा सै, ताई रामरती के चाल, वा 1 मिनट में धरण ठा देगी। ए भाभी, मैं कोन जाऊं, वा ताई गूठा चलो दे है। आराम की जगह पे तू जावे नहीं, अर नू कहे मेरा दर्द हो है, दर्द हो है, नू कुकर ठीक होगा बेबे? ना भाभी, दवाई दुवाई लेके ही ठीक हो जाएगा। कई बीमारी देसी चीजां तै ठीक होवे हैं, दवाई दुवाई काम कोन्या करया करें। ठीक सै भाभी, चलो। जा, बोहिया म्हां तै बासी रोटी काढ़ ल्या। उसका क्या करोगे? वा जब तेरी धरण ठावेगी तो तन्ने खाण ने भी तो चाहिए। बासी रोटी खाया करें जब सही हो जाए। ठीक है, ले आऊं तो। सारी चीज पूछेगी एक के बार में, ज्ञान किसे चीज का नहीं। बाबू, नौकरी तो गजब की मिलगी, 70,000 रुपये तनख्वाह है, पीएफ काट के। ये तो बढ़िया हो गया बेटा। हाँ। तेरा बढ़िया गुजारा हो जाएगा। एक माँ बाप नै और के चाहिए, अक उनके बालक कामयाब हो जाए। और जब बढ़िया वाली डिग्री कर रहा था ना, तो यह नौकरी लाख रुपए की होनी थी। के करूँ बेटा, तन्नै घर के हालातां का तो बेरा सै, आगे ना पढ़ा पाया तन्नै। कोई ना बाबू, जितना करया, अच्छा करया आपने। बेटा, आज तन्नै बेरा कोना, दिल नै कितनी शांति मिली सै। आज बरसां की तपस्या सफल होगी मेरी। चौकी कान्ही देखूं सूं, तै न्यू सोचे जाऊं सूं, अक बता, ना यो पढ़्या, ना और के मैं, ना तेरी ढाला कामयाब हो जाता। या तो सही बाबू, पर कोई ना, दोनों में तै एक कामयाब हो गया तो भी अच्छी बात सै। मेरा छोटा भाई है, उसका ना पूरा सहारा रखूंगा। बस बेटा, तन्नै या बात कह के मौज कर दी। ध्यान राखिए उसका भी। चिंता ना कर बाबू, जो थारे संस्कार सैं ना, वे मेरे खून में बहण लग रहे हैं। आधी सोच तो बेटा दूर हो ली, आधी और रह रही सै। चौकी का ब्याह हो जा, छोरी का ब्याह हो जा, मैं अपनी जिम्मेदारी तै मुक्त हो जाऊं। ना ना, भाई का ब्याह अर बेबे का ब्याह खूब धूम धड़ाका तै करांगे। इस बात का तो बेरा सै मन्नै, तू प्यार बहुत करै है उनतै। पर उसकी शरारत कम ना होवै, कदे पर्स में तै रुपये काढ लेवै है, बताता भी कोनी, के करूँ हूँ, के ना करूँ हूँ। इन बातां तै मैं दुखी हो रहा हूँ बेटा। काम ढंग तै बेरा ना कद करणा सीखेगा, कद अपनी जिम्मेदारी समझेगा। मैं तै न्यू सोचूं, कदे इसका ब्याह करवा दूं और आगली नै भी दुखी रखे हो। ना ना, जै मिले ना तो फेर दे। इस बावले बेटे नै कौन अपनी छोरी देगा? सारे गांव नै बेरा सै इसके बारे में भी और इसकी हरकतां के बारे में भी। तो फिर कोई ना बाबू, कितै अनजान जगह बात बन जाएगी, मैं करूँगा तमन्ना तै जिकरा। देख लिए भाई, के करेगा के ना, बाकी मन्नै तो मुश्किल लागै सै। ना ना, जो बेरोजगार हैं उनका के ब्याह ना होता? अच्छा, मैं तन्नै समझाऊं तन्नै, अपना बढ़िया नौकरी करिए, जो बड्डे साहब सैं उनकी सारी बात मानिए, ठीक है? और के बाबू, हाँ जी की नौकरी और ना जी का घर। यो काम तो है घर। जा, कर ले, आराम कर ले। ठीक सै बाबू। स्याणी, आज या मेरी मेहनत सफल होगी, इतनी बढ़िया नौकरी मिल गई, बस बूझ मत ना। मेहनत करी है, जब ए मिली होगी। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, इस छोटणिया नै भी किमे कह्या करो पढ़ण लिखण की, ताकि यो भी किते चिप ज्या। ना ना, इसका बस का किमे कोनी। तू न्यू करै ना, कोई तेरा उठा बैठ में हो, जान पहचान में हो, इसका फेरा फिरवा दे ना, करवा दे मेरे बराबर। बन्नो ल्याण की पड़ी सै, न्यू नहीं मेहनत करवा कर इसनै लगवा दूं कितै। आपे ना ब्याह हो जाएगा, फिर कितै ना जरूरत पड़ेगी। देख, तू मेरा आई, पाछे नौकरी लग जाऊंगा। आप मेहनत करो थे, पढ़ो थे, इस बात का मन्नै बेरा था जब घर क्यां नै ब्याह करया था, लेकिन इसका के, पढ़ता ना धरता, किमे करै ना, क्यूकर ब्याह कर देगा? कोई छोरी अपनी क्यूकर दे देगा? देख, ब्याह होएगा, जिम्मेवारी पड़ेंगी, तो अपना आप कामयाब होगा, घर का धंधा संभाल लेगा। छोरी आले घर का धंधा कोनी देखें, अक छोरा नै सारा घर का काम आवै कोनी आवै, वे देखेंगे नौकरी, रपिये कितने कमा के ल्यावै है जब ब्याहेंगे। तो स्याणी, इब आपां साझे हां, अर भगवान चाहे आगे साझे रहांगे, तो नौकरी मेरी देख लेंगे। तू जब किमे हाथ पै लाओगी ना, तो सब किमे हो सकै है। फिर ब्याह भी तू ही कर लिए, नौकरी तेरी देखेंगे तो। अर न्यारा होण की कौन सी बात कही है? घर में दो बर्तन होंगे तो खुड़केंगे। के बेरा कद के लड़ाई हो जाए, कौन सी की ना बने, न्यारा होना पड़ जा, फिर के खुआओगा वो उसनै? तो जिम्मेवारी पड़ जाएगी ना, तो खुआ लेगा। ईब के जिम्मेवारी कोनी पड़ रही? ये तो खेलण खाण के दिन सैं। सही है भाई, पूरी मेर लेण लाग रहा है भाई की अपनी की, न्यू नहीं कि समझा दूंगा उसनै। टेम आओगा ना, और बखत पड़ेगा, तो सब किमे समझ जाएगा वो। हाँ, तो समझ जाएगा ना, तो टेम पे ब्याह हो जाएगा फिर। वो टेम आओगा ना, जब बता दियो, करवा दूंगी रिश्ता। ठीक सै, तो फिर छोह में क्यों हो रही है? छोह में भी ना हूँ के, इतनी अच्छी बात बताई थी, अक नौकरी लाग गया, मेरे के बात लेके बैठे हो, मिठाई मुठाई लेके आए ना? काम तो सारे कर रखे हैं, जब तू धीरे धरे तो, पर तू छात के मांग निकलना हो रही है। छात मांग कोन्या निकलती मैं, कहूँ तो सही हूँ, पर बेरा ना क्यों थामनै गलत लागे जाऊँ हूँ सारी हाण। अच्छा, न्यू कहूँ था मैं, परसों मन्नै महेंद्रगढ़ जाणा है, कहवै तो तेरी माँ तै फिटवा ल्याऊँ। हाँ, मिला ल्याओ ना, मन्नै भी कई दिन हो गए जाया, याद आए जावै है, काम का चक्कर में आड़ै ही रह जाऊँ हूँ। ले चालियो, मैं भी मिल आऊँगी। ठीक सै, तो चाल पड़िए, बाबू तै मैं पूछ लूँगा। ठीक है। इसको के आग लागी? अरे क्यों लड्डा गैल दुखी हो रहा तू? अरे के दुखी हो रहा हूँ यार, स्टार्ट ना होंदी आ। बाबू नू कहा अपने जिसी बना दी। तो बना ए दी तने, के शक्ल कर रखी इसकी तने? अरे इसका गोली मार शक्ल के। तू एक खल की बोरी लेणी है, मन्ने किमे रुपये दे दे, और वो बछड़ा छूट जाणा गौशाला में, किमे पीसे दे दे। कितने चाहिएंगे? भाई कितने की तो बात इसी है, कम तै कम पैसे चाहिए 10,000 रुपये। के करेगा इतना कर रुपया का? इतने? अरे 10,000 रुपये घणे हैंगे काका। देख, 5100 रुपये तो लिखवाए जाएं गौशाला में। अरे भाई, 2800 रुपये की आओगी बिंदोले की बोरी, और 2900, 3000 रुपये की आओगी, 15,000 रुपये चाहिए भाई कम तै कम। मेरे धोरै कोनी इतने रुपये। इतने? अरे यार, इब तो नौकरी लाग रहा भाई यार तू। सारे के सारे भाभी ने दे दे के? मेरी बात सुन, उसका आगे कह के देखिए, तेरी नास्तियां तोड़ देगी। उसका आगे? यार भाई भाई की बात है, भाभी आगे बताओगा? मैं क्यों बताऊंगा? तू उछल इतना है। मैं क्यों उछलूं यार, दे दे 15,000 रुपये। तो मेरे कन सै कोनी तो कित तै दे दूं मैं? घर में कितने खर्चे हो जाए हैं। और किस पे मांगू भाई? बाबू पे मांगू, बाबू थप्पड़ ले आओगे मांगे सीधा 500 का कंधे पांच थप्पड़ है। मेरी बात सुन, तू किते कामयाब रहता ना, अर किमे पढ़ता, तो तन्नै हाथ फैलाने की जरूरत ना थी, अर किते फेरे फिर जाते। भाई आगे पाछे घुमा के तुमने तो यह बात लेनी, लाग जाता, पढ़ लेंदा यार, मेरा ना चले दिमाग यार। तो ना चले तो बन्नो भी ना होवे। भाई बन्नो, इसी तिसी कराओ बन्नो, तू मन्ने रुपये दे दे, सामान लेना आयो। भाई, रुपये पड़े हैं मेरे धोरै फिलहाल 1400 रुपये, कहंदा हो तो द्यूं, our new कितना तो काम ना चल रहा है, तो जिस दिन फालतू हो ना, उस दिन मांगिए। भाई राज, न्यू काम नहीं चल रहा भाई, 1400 रुपये लिया ना सिर पै धर के नाच, के होता यार 1400 रुपया में? यार वो बाछड़े ने खून पी रखे हैं, वो छोड़ के आणा जरूरी। अरे यार खल बिंदोले लेने में भी तो जरूरी हैं। वो भाभी रोज की रोज आधी किलो दही में चीनी गेर के खाण लाग री, कितना होगी वा दही? मेरी बात सुने, घर का काम करे खाओ है तो ठीक सै। यार वा बात थोड़ी कहूँ हूँ, पैसे दे दे, खा लेगी वो तो खाण में। तू घुमा फिरा के बात भाभी के ऊपर क्यों ल्यावै तू? पैसा भी ले आऊँ मैं तो। पैसे मेरे धोरै सै कोनी। किस पे लेऊँ भाई मैं? बाबू धोरै मांग ले। यार तू बड्डा भाई है, नौकरी तू लाग रहा है यार, तेरे पे नहीं मांगूंगा, किस पे मांगूंगा बाबू फिर? मन्ने तो बिगाड़ रख्या तू, ठीक सै। कदे बटुआ में तै 500 काढ लिए, कदे 400 काढ लिए, कदे 200 काढ लिए, के मतलब बना है तेरा? हिसाब कदे लिया कोनी, तू तो राना झोटा हो रहा है। वाह भाई वाह, अरे सारा दिन ढूंढ का धंधा पीटू और ऊपर तै मैं राना झोटा। कदे काम का हाथ ला के देख्या है, काट के जबान है मार दिए। तेरे ऐसा रैपटा मारूंगा खैंच के। सारा काम करया करता और बाद में पढ़या करता। मेहनत करी जब नौकरी मिली है। अरे नौकरी मिली है तो फिर दे दे पैसे। अरे मेरे पास सारी जबान ना खलवावे। तेरे 7.5 लाख रुपये भरे हैं जब नौकरी लग गया है। आज जबान ने अड़े की अड़े चुप कर ले, दीवारां के कान हो हैं। अर मन्ने बेरा है, तेरे मेरे नौकरी लागण की सुहाण कोनी, समझ्या? वाह रे, तन्ने भी खूब कही। सारा काम करूं अर आज रुपये मांग लिए, तो छोटे भाई ने नौकरी लागण की सुहाण कोना। वाह मेरे भाई। ये कट्टे ठाके भीतर लगाणे हैं, ये तो क्या के काम करे हैं। और यो कबाड़ छात पे गेरना। खुशी, खुशी है। हाँ भाभी। नू कर, यो कबाड़ सारो ठाके और छात पे गेर आ। भाभी, मेरी आसंग कोनी, पेट दुखे है। क्यों बेबे, के हो रहा है तेरे? भाभी, उस दिन बताई तो थी, पेट में दर्द रहवे है मेरे। तेरे किते ना गोली लाग रही, काम की मारी करे है तू, मन्ने सारा बेरा है। चुपचाप ये डोंडरे छोड़कर काम का लाग जा। भाभी, बहाना की के बात होगी, मैं पहले भी तो करया करती। तेरी जबान बड़ी चाले तर-तर, जब कोनी दुखता तेरा पेट, इब बड़ा दुखण लाग गया। तो भाभी, बताई तो रही थी। भाभी, क्यों रोला कर रही है, क्यों जी ने साका तार रही है इसके बेचारी के? जी ने साका तो मेरे हो रहे हैं, बता, काम के एक कै भी हाथ ना लगाती, एकली करूँ सारा काम। तो भाभी, ने छो में क्यों आण लाग रही है? प्यार ते भी तो समझा सके है। लातां के भूत बातां ते कोन मान्या करे, अर इसने सही लठा की जरूरत पड़ रही सै बे। भाई, बेरा ना क्यों, कई दिनां तै भाभी का बर्ताव ऐसा हो रहा है, मन्ने समझ ही ना पा रही, मेरे तकलीफ हो रही है। कोई बात ना भाभी, इन्हें छो में ना आया कर, अर तू समझदार है, सारे म्ह बड्डी स्याणी तू, के बेरा कदे किसे ने किमे करवा दिया हो, थोड़ी हलीमी खैंच ले। ये बसदे घर उन लोगां ने सुहा ना करते। क्यों खामखा उजाड़न पे तुल रही है? अच्छा, मतलब मैं ही घर ने उजाड़ू हूँ इबे? भाभी, या बात थोड़ी कहूँ मैं तने, मैं बस इतनी कहूँ हूँ, या बेचारी बाळक सै। या बाळक सै, मन माने 70 यार बणाए पावै या। भाभी! थारी सारा की बात सही है, अर मैं किते न किते मान भी राखूं हूँ, पर नू बताओ, जे आज यो अपणी भाभी पै हाथ ठा सकै है, तो काल नै जान तै भी मार देगा, फेर के कर ल्योगे? लास्ट तोड़ यो ही है, मन्नै न्यारी कर दो। ए बेटा, यो तो गंदा सै, गंदे गैल गंदा थोड़ी बण्या करे। जी तै इसा करे ही ना, जी तै मार दूं। तने क्यूकर ये हरकत कर दी रे? हाँ, मार ए देगा बाबू मन्ने तो। इसने ना कहंदा के के कही है इस छोरी तै। फेर तेरे तै बड्डी नहीं सै या? तो बड्डी है तो न्यू बोलेगी बाबू? एक बार इसकी भी सुन ल्यो के कह है। इब भी सुणना रह गया माँ? इब भी स्यामी बोलण लाग रहे, जब भी याही बात कहण लाग रहे हो थम तो। तो ठीक बोलूं भाभी मैं। तू तो चुप ही रह, तेरे तै तो मन्ने बात ना करनी। तो न्यारे करने बाबू, बेशक कर दे इन्हें न्यारे। तमन्ना, कुछ बात होई है जब तो इसका हाथ उठ्या होगा, बिना बात तो यो ना ठावै हाथ। सुन ली तेरी माँ की बात इब? माँ? मतलब पंचायत में मैं ही गलत साबित कर दी। ये किसी बात करण लाग रही तू? फिर दोनों तरफ की बात सुननी चाहिए, पंचायत न्यू ए होगी। के आग सुणे दोनों बळ की, साफ साफ दिखण लाग रहा गलती किसकी सै। अर छो छो में तो के बेरा के कह दे अपणा बाळक ने। मेरी तो बाबू आधी उम्र बीत ली, गलती साला किस्से की हो, नाम हमेशा सोकी का आया है। बेटा, गरम ना हो, सारी बात समझूं मैं। अरे मेरे चाचा, मन्ने समझणिया आज ती कोई धरती पे पैदा ही नहीं होया, तू क्यूकर समझेगा? डटे भी का? डट रहा हूँ चाचा मैं तो। देख ले भाई, यो खाड़ा रह सै, इब तू ए बता के करणा सै। भाई, इन्ने कर दे न्यारा। न्यू क्यूकर न्यारा कर दूं रे? के बात, न्यारे कोनी होए सारे? होए थे, हम तीनों भाई भी न्यारे होए थे, पर देख लिया ना, वो बड्डा तो उड़ै रोड पर ले गया प्लाट ने, अर हमारे गांव में बैठा रहा खेचे। तो फिर जो जायज फैसला है वो कर दो। बाबू, जायज हो रहा फैसला, जो ये मांगे इनने दे दे, कर दे न्यारा। न्यारे करे जिद्दे काम चलेगा। म्हारे घर का फैसला हम अपने आप कर लेंगे। तू तीसरा कौन है भाई, किसने बुलाया सै? पंचायत में आप अच्छा है, कोई छोटा बड़ा कोनी हुंदा, छोरे ने बुलाया था। अरे, ये तो बालक सै, इसने कोई ज्ञान सै? तू अपने घर ने जा भाई। ये पाछे ना बुलाइए भाई, घर आके बेइज्जती कर दी। कोई बात ना चाचा। और कित कित इज्जत के झंडे गड़वाओगा रे मेरे तू? मैं गड़वाऊं बाबू? फिर या पंचायत कट्ठी करनी जरूरी है? घर के रोले घर में सुलटा करें, बाहर के मजे लिया करें। बाबू, 100 बातां की एक के बात सै, मैं होऊंगी न्यारी। बेटा, थोड़ा सीळा करके खा ल्यो, न्यू थोड़ी होया करे, एकदम फैसले कोई नहीं लिया करता। थप्पड़ मार दे वो तो सही है, छोटे बड्डे की इज्जत ही कोन्या। बेटा, समझा देंगे इसने भी। हाँ, तन्ने ही है इज्जत, तन्ने बोलण का बेरा है। हो जा न्यारी फेर। ओ, ऊंची आवाज में किस बात करण लाग रहा तू? हैं? ठीक करूँ हूँ मैं भाई, मन्ने चाहे ढूंढ में टूक मिलो चाहे ना मिलो, पर मेरे माँ बाप और इस छोरी ती किसे ने किमे कह दिया ने, मैं उसने जान ते ही मार दूंगा। आई बात समझ में? अच्छा, तो बाबू कर दे न्यारा, अर आधा आधा कर दे सब कुछ। ओ बेटा, घणा इज्जत का ठेकेदार मत ना बणे, मने बेरा सै जिसा तू सै, ठीक सै, हो जाओ न्यारे, और कोई इलाज कोन्या। स्याणा, रहण दे ना। बावली हो रही है के तू? राड़ तै बाड़ बढ़िया। बाड़ बढ़िया तो बाबू कर दे बाड़। हाँ, तो करण लाग रहा सूं। एक काम करिए, जा के प्लाट में रह, किमे खाया जा, कमा के तो खा लिए, ना मेरे लखे मर जाइए। ई घर में बड़न की जरूरत ना सै। आज करूँ वकील धोरै फोन, और काल इस घर में सबसे पहला एक का काम होगा, इस घर का एक एक गिलास आधा आधा होगा। के देखण लाग रहे, चला जा उड़े तै। जा हूँ। अरे बेबे, तेरा भाई तेरे तै न्यारा नहीं है। अगर तन्ने किसी भी चीज की कोई जरूरत पड़े, कोई समस्या हो जा, तेरा भाई तेरे तै दूर नहीं है। सब तै पहले मेरे तै बतानी है, ठीक सै? अरे पहले अपने आप ने संभाल ले। संभाल लूंगा बाबू, तू इन्हें संभाल ले। सोकी, बात तो सुन बेटा। जाण दे ने, मार दे सुथरे ने। के? बाबू का फोन आया था, अर खुशी का तो ऑपरेशन बता दिया। न्यू कहा था 25 लाख रुपये चाहिए, जुगाड़ कर ल्यो। 25 लाख रुपया? हाँ, आप ही कित तै जुगाड़ करांगे, कित तै ल्यावांगे इतने रुपये? जोड़ थोड़ी राखे हैं, सारे तो इस घर में लगा दिए। किमे 4-5 लाख रुपये हैं, वे भी ले बैठेंगे। बाबू नै तो आगे पीछे मैं देखूंगा, के तू कह तनख्वाह पर लोन ले ले अर के मकान पर लोन ले ले। मैं तो जिंदगी भर कर्जा में दबे रहूंगा। कर्जा ना पाट जाणा, बालक बिक जाएंगे। मेरी बात सुन, बैग ठा अर निकल ले आड़े तै, बाहर रहांगे अपने। या बात बिल्कुल सही कही तने, मौका पड़्या है। और फोन आओ तो फोन फान ठाइए ना। ना। पाछा के पाछा देखांगे, वो आ लेगा जब। फोन ठा के कह दूंगा, बाबू हम तो बाहर रहण लाग गए और सौ खर्चे हैं। ठीक सै। चल तो। खुशी, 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 खुशी के बाबू, सुणै है के श्याणा? बेटा खुशी। बेरा ए ना एकदम क्यूकर कहाणी बण गई। छोरी के दिक्कत तो कई दिनां थी, पर उभरी इब सै। श्याणा, के करां इब, कुछ समझ में नहीं आती। करणा के सै? छोरी नू मरती भी ना देखी जा, ऑपरेशन तो करवाणा ही पड़ेगा। तू एक काम कर, बहू ने कह दे चाय पाणी बणा देगी, अर राज ने कह दे काम मनै उसतै। राज? श्याणा, मैं आप तो बताणा भूल गई थी। उसका चाणचक कंपनी में तै फोन आ गया और उसकी तो पोस्टिंग होगी, वो बहू ने भी ले गया। पर न्यू कह के गया है, अक चिंता ना करियो, मैं पीसे भिजवा दूंगा। अच्छा, चलो कोई बात ना, नौकरी भी जरूरी सै। अर ऊँ भी ऑपरेशन 15-20 दिन पाछे ही होगा। तो छोरी में खून भी घणा घाट सै, जब तई ठीक नहीं हो लेगी ना, जब तई ऑपरेशन भी ना करे। देखो ले, भगवान ने के सोच राखी है। क्यां ती माड़ा मन कर रही है? सब किमे ठीक हो जाएगा, चिंता मत ना करे। आप बैठो, मैं आप खातर चाय ले आऊँ बना के। लिया, फिर मन्नै जाणा भी सै। बेटा, ऑपरेशन भी करवाणा सै, कै दिन और रह गए? तेरे पैसे की बाट देखण लाग रहे सां बस। ये तो छोरी का शरीर भी ठीक हो लिया। बाबू, देख, साच्ची बताऊं तो मैं तो चौगरदां हाथ मार लिया, मेरे धोरै नहीं बणे एक रुपया भी। अरे, जब अपनी नौकरी के ऊपर लोन ले ले ना, घर यो तेरे नाम करवा रख्या है बेटा, इस पर लोन ले ले, है ना, ना बैठता जुगाड़ तो। बाबू, डॉक्यूमेंटां में किमे मिस्टेक हो रही सै, लोन भी ना बनता। अर कई नै मेरे नाम तै फर्जी लोन ले राख्या है, मेरे तो या समस्या आ रही है एक आगे। बेटा, तन्नै बेरा सै, तेरा बाबू कितना मजबूर हो रहा सै। वो छोरी की जिंदगी का सवाल सै। और इस टाइम पे तम काम ना आओगे तो कुण काम आओगा बेटा? बाबू, सारी बात समझूं मैं, बेबे मेरी भी सै, पर के करूं, सारे किते हाथ पां मार लिए, कोन्या बन रही बात। फिर तो आखिरी इलाज बेटा यो मकान सै। तू एक काम कर, ये मकान के कागज तैयार करवा दे, इस पर ले लेंगे लोन, इसमें मिल जाएगा। तो बाबू देख, फिर मैं रहूं कड़ै का? अरे एक मुसर जब मेरी नौकरी छूट गई, अरे मैं तो हो गया घर तै बेघर। अरे घर जरूरी है कि बेबे जरूरी है तन्नै? तेरी भाण सै वा। बाबू देख, इमोशनल तो हो मन्या, पर जो बात कहनी चाहिए ना, वा मन्नै आप तै बता दी। मेरे धोरै रुपये कोनी। हेलो, हेलो, राज। सुखी। अरे मिस्त्री। अरे क्या हाल है भाई? बढ़िया, बढ़िया, सुना दे। बस ठीक ठाक। आजा बैठ भाई, सुना दे, क्या हाल चाल है? अरे हाल चाल तो ठीक है। अरे भाई, घर कानी गया था अर चाचा के मुंह तै जिक्रा सुण्या था कि अपणा जो खुशी है ना, वा भर्ती कर राखी है अर उसका है दिल में छेद, अर कम से कम 20 से 25 लाख रुपया लगेगा। हैं? ऐ तो भाई तेरी होगी। राज तो जा लिया घर छोड़ के, अर वो पीसे देणे तै भी नाट गया। भाई, बचा ले इब उसनै, ना तो वा तड़प तड़प के मरेगी। अरे वो राज तो गया है, इब उस खुशी का भाई सुखी जिंदा है। मिस्त्री। हाँ भाई। तू इस प्लाट ने बिकवा दे सांझ तै पहला। महंगा सस्ता जिसा भी साला यो बिके ने, इसने बिकवा दे। भाई। भाई, 20% तेरा है यार मिस्त्री। भाई, कोई बात कोनी, ये जोड़े हाथ, मन्ने कोई नहीं चाहिए 10-20%, तेरा बढ़िया रेटा में आज सांझ ने बिकवा दूंगा। भाई ने बिकवा दे मिस्त्री तू। बिकवा दूंगा भाई। भगवान के घर तै आई है कती। चिराई डॉक्टर ने दवाई बताई सै ना, वे लेणी सै। ठीक है बाबू, माँ ने समझा दियो। मैं सारी बता दूंगा। अरे कोई किसे काम का हाथ नहीं लगाना कती भी। ना बाबू। तेरी माँ अपने आप कर लेगी। ठीक है। बैठ जा। सुणे है के? सुणे है? आई। माँ। आ गई बेटी। ठीक है तू? हाँ माँ, ठीक हूँ। ठीक सै, जब डॉक्टर ने भेजी सै। के कही है डॉक्टर ने? परहेज पराज के बताए हैं? डॉक्टर नू कही है, 6 महीने की दवाई खाणी है, फिर छोरी ठीक हो जाएगी। और कोई मिलण आओ ना, इसते मिलवाइए ना, क्यों बड्डा ऑपरेशन होया सै ना, इन्फेक्शन होने का डर है। ठीक सै, इस बात का तो मैं ध्यान रखूंगी। पर श्याणा, एक बात बता, इतने पीसियां का जुगाड़ कित तै करया तन्ने? या बात मेरे समझ में ना आती। इस कलयुग में भी इतना भला कोई आदमी हो सके है? डॉक्टर बतावै था, न्यू बोला कोई सेठ था, वो आया था, उसकै औलाद ना थी अर छोरी की हालत उससे देखी ना गई, सारे रुपये वो दे गया है। अर मेरी तो निगाह भी ना पड़ी। न्यू कहवै था भीतर भी गया था, छोरी के सिर पर हाथ भी धरया था। मन्ने तो ऐसा लगे है भगवान हमारी मदद खातर आया था। बाकी मैं कह का रहा हूँ उड़े, जे उसका भेद लगे तो मन्ने बता दियो, और के मैं ना कम से कम हाथ जोड़ के उसका धन्यवाद तो कर आऊँगा। ठीक है श्याणा, इसे आदमी भी एक आधे ही रह रहे हैं धरती पर। तू आराम कर ले बेटी। ले जा, और थोड़ी खिचड़ी बना खुआ दिए इसने। ठीक, चल। ओ ताऊ, राम राम। अरे राम राम कंपाउंडर साहब, ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं, मैं तो आप धोरे आऊँ था, आप रास्ता में मिल गए, मेरी खातर बढ़िया हो गया। चल बेटा, घर ने चल, चा पी ले, फिर बात करांगे। ना ना ताऊ, वार हो है, नाइट शिफ्ट लाग रही है, ड्यूटी पे जाऊँ था। अच्छा। बस मैं तो थारे तै वा बात बताना आया था जो थमने मेरे ते कही थी। अच्छा, वो आदमी का भेद लग गया के? हाँ। कौन था? कोई सेठ सेठ ना था, अशोक नाम बतावै था, और इसे गाम का है, और आपकी बेबे बतावै था, सिर भी पुचकार के गया है, सीसीटीवी कैमरे में देखा था। अशोक? के बात हो, यकीन कोनी आया? सीसीटीवी कैमरा की फुटेज ले रहा हूँ, देखो। बेटा, पाप हो गया मेरे धोरे तै। इसा क्या होया ताऊ? कुछ ना, तू ना समझे। आ जा, चाय पानी पी ले। ना ताऊ, मन्ने वार हो है, फेर आऊंगा। ठीक सै बेटा। शौकी रे, ओ शौकी। ओ चाचा, राम राम। राम राम बेटा। आ जाओ चाचा। शौकी कित सै, दिखता कोनी? शौकी तो कोनी चाचा। कित जा रहा है? चाचा, बेरा कोनी, वाड़ तो बेच गया, इस भाई तै ही मन्ने दुआ दिया। ज्यों ही पीसे हाथ में आए ना, वो तो बेरा कोनी कित गया। मैं आपे टोहंदा उसने फिरूं सूं। बाकी न्यू कह था, मैं तो अपना आप किते ईंटा की फैक्ट्री पे मजदूरी करके खा लूंगा। अच्छा बेटा, उसका फोन ना मिलता, कोई और नंबर सै तेरे धोरे? ना चाचा, मेरे पे कोई नंबर कोनी। चाचा, वॉशिंग मशीन ठीक चालै के नहीं? वा तो ठीक चालै बेटा। अच्छा। चलो, किमे भेद लागे तो बता दिए। ठीक है तो चाचा। चौकी। चौकी। उरे नै मर ले, पां पाछे मतना खींचे ना। उस दिन खेत में कस्सी नहीं पाई थी, आज आड़े धरी है, काट के दाब दूंगा। बाबू, तू कहण कहण का है, तेरे बस का कोना कुछ। जै तू उस दिन काट के दाब देंदा ना मन्नै, तो आज हम दोनों भाई न्यारे न्यारे ना होते, अर ना अपणे घर की या परिस्थिति होंदी। एक मजबूर बाप खड़्या है तेरे स्यामी, एक लाचार जो कदी टूट्या पड़्या है, अपणे बेटे के स्यामी अपणी गलतियां की माफी मांगणा चाहवै है, घुटने टेकणा चाहवै सै। पर देख, देख, मैं कड़े ल्या खड़ा कर दिया हालातां नै। ए बेटा, तू मन्नै एक बात बता, माफ करण का हक सिर्फ माँ बाप नै होया करे के? बाळकां का भी होया करे। कर दे ना माफ बेटा। बाबू, हाथ जुड़वा ले, पर इतनी बड़ी सजा ना दे बाबू। अरे मैं तेरी वा खुदगर्ज औलाद हूँ जो अपणी जान तो दे सके है, पर कदे तेरी नाड़ नै नीचा ना होण देवै। आज घर नै चालांगे। साइयां वे, साइयां वे, इश्क क्यों होवे रे, बिरहा क्यों छाए रे, जब तू ना बोले रे साइयां वे। साइयां वे, साइयां वे, साइयां वे, इश्क क्यों होवे रे। तू ना बोल रे, ऐसे तो मेरे मन में ना आए, ना आवे मोरे चैन। ऐसे तो मेरे मन में ना, ना आवे चैना, बोल रे साइयां वे, साइयां वे, इश्क क्यों होवे रे, बिरहा क्यों छाए रे, जब तू ना